मलक छी मळखेड। मळखेड कजो राष्ट्रकूटेर राजधानी छी, घणकांबा इतिहास छ राजधानीर। आज अतकाय मार आपणो एक महान जो मानवता ते देवता पुरुष शिवाजी महाराज अवतारी जो श्री श्री नरेंद्र राठोड भिया, नरेंद्र मोदीजी आय छ, आपणो जो प्रधानी छ घणो आचो, नरेंद्र राठोड भिया काई कचो बगे कचो भिया, जय सेवालाल भिया। मनोहर। हा, मनोहर पवार काई कचो आपण मोदीर बगे। तमेन मालमच छे सुभाष भिया। हा। कार्यक्रम तम भी आंकीती दिटे छो। हा। नरेंद्र मोदी बंजारा समाजेर ऊपर, हा, आपण गोर भाईर ऊपर, हा, कतरा प्रीति मेल मेलो। हा। म तमारो बेटा छू क्यो। हा। म तमारो बेटा छू क्यो। आपण प्रभु चव्हाण साहब आरो छ। हा। आपण MLA साहब, MP साहब, अप्पू गौड़ा साहब आरो छ। हा। आपण से नेता लगण छ, ओवडी भी देख जरा। Okay, okay, okay भैया।